राम राम भेणो, आज मैं थाने केसर नानी माँ के चैनल पर दशा माता की कथा सुणाऊं। थे प्रेम हूँ सुणियो, दशा माता लागेड़ी होवे किंगी दशा माता हट जावे, क्यों बरत रे नी, ना रे नी, तो इंगो इयां ही है कि 10 दिन कथा सुणीजे होली बाद में, और नहा धोगे पाठ पूजा करगे और कथा सुण दियो और फिर भले भोजन कर लियो। बस उतो ही नेम हुवे, इंगो ज्यादा कोनी हुवे। इंगो एक डोरो हुवे काचा सूत गो, 10 गांठ देगे और बिंगा आपगे हल्दी में डबोगे और बिंगी पूजा करीजे और फिर बो बांध लिया आपगे। तो कोई दशा लाग जे नी तो ठा ई कोनी, घर का नाराज हो जे, विपता आ जे, संकट इतो आ जे, हारी बीमारी आ जे, अर किनो पीसो आणो है तो बो आवे कोनी, अटक जावे, रिश्तेदार राजी होवे बे रूस जावे, तो बा दशा इसी माड़ी होवे के दशा लागी बा इयां होवे। अर ओ थोड़ो सो आपां दशा माता की तस्वीर के ऊँट पर बनाईड़ी है, तो बा लगा लिया घरे, थोड़ो सो तिलक कर दे, बिंगे पाठ पूजा कर दे, ज्यूं देवता करां ज्यूं ही करीजे, तो बियूं थोड़ी सी के दशा आपणी हट जावे, अर आपणे पर दशा माता कृपा कर दे, तो के कमी है, आपणे कोई कमी को रहे, और काया निरोगी हो जाए, संकट सारो कट जावे। तो अब थाने मैं कथा सुणाऊं, थे प्रेम सुणियो। तो एक आपके साहूकार हो, तो बिंगे आपके चार पांच बेटा और बहू और एक बेटी। बेटी जब कन्या छोटी जण बिंगी माँ जकी दशा माता की होली बाद में व्रत करती। व्रत करती जब दशा माता की ऊँट पर सवारी की दशा माता की तस्वीर बना लेती, लगा लेती, और आपका डोरो बना के डोरा बना लेती 10। बे बांट देती, तो आपकी बहुआं ने बांटती, आप ले लियो कोई और है। जने बा छोरी ने कहे के माँ, के इन छोरी ने तो भाई परणाईड़ी तो है, के इन माँ ब्याह ही द्यां, ब्याह मानण करे सारा। जने के आप इन क्या मी द्यां के घरे उड़जी ले जाएगा के बाई को तो ब्याह करेड़ो है। के के ठा ना ले जाएगा तो मैं सामान सागे घाल देस्यूं के, अर बठे कर लेसी के कोई बात नहीं, पूजा तो के। के डोरो बना दिया, इंगो बना दे, जन बना दियो, वा बुरजाया के न कहो बन कोनी माँ बना दियो। तो सारी जणी आच्छी तरिया आपके व्रत करे, अर कहानी सुण लिया दिन गई, अर आपके डोरा की पूजा कर दिया अर मेल दिया। बीता तो भाई कई दिना बाद में बाई ने तो लेण आ गया। छोटी छोरी सुण एक ही तो ही बा लाडेसर। आया जनिया कह के भाई ले छां के म्हारे जरूरी है के पाठ पूजा चाले, कोई आपणे मिंदर देवरा जाणो रे वो रे, म्हाने भेज दियो के। तो पहला इतनी दूर आवता बापड़ा, ऊँटा पर आवता, रथा पर आवता, तो बित्ती दूर जाणो तो वापिस कोन जाता, भी बाद में जाइयो के नहीं, भी पूरी अब आग भेज दियो के। माँ पड़ी जको सारो सामान घाल दियो, वो डोरो घाल दियो और बेटा बठे ला तस्वीर घाल दी। दशा माता की तू पूजा कर ले, बा घर में ना करे तो, और करगे तू पूजा और फिर तेरा डोरो 10वां दिन तेरे बांध ले के। और तेरे कमरा में कर ले बेटा, कोई राजी हो नाराज हो। आगे गई जो बिंगे तिराणी जिठाणियां, बोलो परिवार, परिवार घणो ही सुखी। बा गई नी, ज्यूं ही बी छोरी ने ब्याही, ज्यूं ही बा घर में धन धान्य, अन्न धन लक्ष्मी, क्यों बिंगे दशा माता की कृपा। बा पूजा करती और व्रत करती। पूजा व्रत तो इयां है कि भी पूजा करगे र आपके नहा धोगे र फिर भले भोजन कर लियो। तो बा पूरो नियम राखती होली बाद में। सारा व्रत पड़ो लिया, बिंगा नियम होवे ही है, कई टाबर ने कोड हुआ करती तो बिंग फल मिलतो बिन पोती। करती जन एक दिन आपके जागी र आ तो दिन गई उठते ही और आपके गुण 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 लाग जाए, मन बठे ही आपके तुलसा में पानी घाले और कदी मंदिर में पूजा करे, सारा राजी हो रहे। इयां कहे, आवते ही देख बीनणी किसी सियाणी आई है, जको दिया धूप करे और मंदिर में करे पूजा करे, और आ और के ले आई है के डोरो सो मेल रखे। बण भाई 10 दिन हो गया पूजा कर गए, गल में बांध लियो। आई जकी देख कर अब कई हुवे ही है, अणखेली हुवे, तेज हुवे, स्वभाव की हुवे, करड़े की हुवे। तो बा जिठाणी कहे कि मैं तो सोनो चांदी पेरियो आज है, दशा माता को कोई व्रत है, कोई हुवे ही है, गोर गु है, बिने जिस्या डोरो लेड़ो है, तो तू आज गल में के घालियो है के? जद कह भाई मेरे तो ओ कह दशा माता को डोरो है, खोलूं कोनी। कह और डोरा जंतर करा गया ये जदी माने बस में कर राखे सारा, जको तेरे पर ही तेरे पर रहा सारा दिन, तेरे पर ही ध्यान राखे सारा जना, छोटी बहू, छोटी बहू हो रही है कह, म्हारी तो कोई गुणगान ही कोनी। जब बा सासू कह बेटा थाने मैं कदी आछो माड़ो कियो ही कोनी कह, अरे इंगो थाने के लाड, थारो टेम आलो थारो लाड रियो, इंगा टेम आलो इंगो रियो है, इंगो टेम थे क्यों टलाओ के? अरे अच्छी आपणे घर में पाठ पूजा करे, अच्छो धन धान्य, सारा छोरा काम हो जावे, सारा प्रेम रुवे, थे क्यों? के ना ना के करती करती बिन डोरो बांधियो है, बस में करा लिया, रोज बिन ताना मारना। एक दिन बिन रीस आगी, के ले जिठाणी कितना दिन हो गया तने, रोज ही थे को, मेरे सासू तो कोन कहनी। बण चक डोरो चक अर आपके जलती आग में गेर दियो। गलियो ज्यों ही बा ज्यों डोरो गेरो ज्यों ही वो घर में आग लाग गई एकदम। भाई भाज भाज गिरा आपकी जान बचा ली, की अड़ंगो बळ गयो। के ले भी दशा माता एक राम चमत्कार दिखायो, बंद कर दियो, अन धन घणो तो ना बाळियो, थोड़ो ही राखियो, की मेरे पर दया कर दियो। बी अग्नि हूँ बारे तो बे जीवता निकल गया, बे तो पहला निकल गया, बे बाद में कहे तो बळ गया होना के दोनों जना ही। दोनों ही कोनी, बिंगो आदमी बहुत साथ देंतो बी छोरी ने। पर बिंगे चेहरो कालो कालो सो होग्यो और इयां होग्यो और बंद होगी बा आग, नी तो एकदम शांत हो गया सारा। कई दिन गया जण कहे अब इने घरूं काढो और इंगे बजहूं आग लागी अर बार बात उठ गई। बे आपके घर में कार मजूरी करता, जिसो बारा करता, अपने इसी आमदन कोनी, जिसो बिंग आई बाद में धन धान्य हुए बिसो कोन रियो। बिन घरूं काढ दी जण बा घरूं चाल पड़ी। अब बिंगो चेहरो ही बदल गयो बापड़ी गो, क्यों धुआं में अर अग्नि में अर इयां होगी जदे चाल पड़ी घरूं। अब चालता चालता जण के और किन्ने जावां, कठे गाम जाणा नी बात नी। अर के डोरो तैं क्यामी बाळ्यो, तैं के हो तो के हो गयो, आपणो के लिया के घिरे जार, तेरे बूंकिया के बांध लिया, के गळ में ही बंधे हो तो। के तू तेरे क्यामी बांध लिया रे, केण द्यार भली, मैं तो तने कोन कियो, ना माँ कियो, आंगे कियो कियो है। देख तू की हालत होगी आपणी कब के। कब अपन दशा माता को दोष है, राक्षसी। जण आगे गई जण आपके गाम के सारे बैठी। जण के भाई डोरा बांटा दशा माता घर कहानी सुणे, कोई पीपल नीचे सुणे है, कोई घरे ही सुण ले। पीपल नीचे कहानी सुणे के एक डोरो कम रह गयो बाई, जे तू डोरो लिया तो ले ले के। जद के भाई कथा सुणा दियो, मैं देखूंगा डोरो तो काई करे, मने कहानी सुणा दियो के। बठूं आगी। आगी जण बठा बी आलो कहानी सुण के आगी के दशा माता मेरे पर दया करी, कृपा करी, मैं तो अब जाणे कोनी, रीसां बळती कर दियो, मेरे पर दशा लाग तो गई, दोनों जणा घरूं निकल गया, घर बर्बाद हो गया, अब कियां करां? इता नी बिंगी भुरजायां अर मार ठा कोनी, अब चेहरो ही बदल गयो, जण भूल गया दोनों गई। के भाई के ठे कुण है, ठे क्यां बैठी है? बिन कह थे मेरे सागे रहा तो पछाण लेसी, आपां बिना पछाणे घर में ही जीसूं। पहला करता के काम है, बेटी ने ब्याह देंता जब बेगा सा ल्यावता कोनी, सासरा में देणो लेणो करियावता, बठे ही 12-12 महीना ताई रहता। अब बा तो दुखी होगी, जण आणो ही आणो। जण भुरजायां के डोरा बांटा, पीपल नीचे एक डोरो कम रह गयो, के बाई तू ले ले, के म्हारे घरे कुण है बाई, के तू ब्याहड़ी है के? के नहीं बाई, के मैं ब्याहड़ी और कुंवारी हूँ, डोरो थारो ले लेस्यूं के। ले लियो। जण आगे के बाई थाने मैं भाभी के सकूं के? के बाई के दे, छोरी है, तू ही की है तो के। तो बा छोरी को सो भेस कर गई बैठी, जण छोरी कहण लाग गया, बिन माँ के है तो माँ की माई आई। जण के भाई डोरो कम रह गयो, दशा माता को बांटा और व्रत करा, पूजा करनी के करा? के मैं थारा सारा दिन काम करूं, मने रोटी दे दियो, कपड़ा लत्ता दे दियो, थारे सदा बिसो दे दियो, मैं थारे घरे काम कर दूं। अब बिंगो तो सारो सामान और घर बिंगो ही हो, जमीन सामणो सामणो। अब बा तो पछाणे तो बिने कोई कोनी, इसी चेहरो हो गयो बिंगो। काम करे और करे, जण के थे इयां करो, आज बापड़ी को व्रत है। आ छोरी उठ गई जण माँ आपणी बाई ने डोरो दियो थे, जण बिंगो डोरो दे दियो, बिंगो बठे ही व्रत होयो, कठे कियां होयो है, कियां नी, आपां ने के ठा, वो डोरो रह गयो, आपणे घरे कोनी होयो। अब बी बाई ने देवां जे आ उठ गई तो, के देखी जानिया उठ गई तो कोई बात नी, कोन जावे के। जको के तू इनके दे दे, इन बाई आली आपणी साड़ी दे दे, बिन साड़ी दिंदी। जब बा तो साड़ी पहरड़ी तो बिन बरगी लागे, जका माँ आ देख नणंद बाई सी लागे आपणे तो, के म्हारे तो ये नी नणंद बाई है जाणे कोई। बी आली साड़ी पहरड़िया, बी रूळ, बी हंसे, अर आ काली सी है, बस थोड़ी सी तो है, के बाप काली तो बापड़ी अग्नि धुआं होगी, होगी आपणी गोरी ही के, जण के बात करती करती के थे बातां करस्यो, के बा कहानी सुणस्यो, मेरी कहानी सुण लियो, मोड़ो हुआ, छोरा ने रोटी पुगाणी है, खेत में कोई दुकान पर है, अर थे काम कर लियो बेगी सी के, अर बात कहानी सुणो के मेरी। चुपचाप कहानी सुण ली। दशा माता पर दया हुई भाई, वो डोरो बणा के बण दे और करियो के दशा माता मेरी गलती होगी, अब मैं इसी गलती कोन करूं, मने कोई की कह भली मैं मेरो डोरो कोन छोड़ूं। दशा माता को पूरो दिन करके फेर ही पीपल में दाब के आस्यूं, अर तू मेरे पर दया कर दे, कृपा कर दे, कुकरी करे, ठंडी लहर चला दे, हे दशा माता, तेरे बिना मेरे कोई कोनी, मेरी काया कंचन कर दे। तो बी पर इत्ती दया आई जो बिंगो चेहरो एन बिसो बिसो सोहणो साफ हो गयो। ज्यूं बण डोरो आपका ले गेर गळ में बांध्यो, ज्यूं की ज्यूं ही बो 10 दिन हो गया जण बण डोरो बांध लियो। बांध्यो जण बांधते बाण बिसी बिसी के बाई तू तो है म्हारी छोरी के, तू म्हाने धोखो देती रही, आज इसी कुकर होई के, आपका जागीर के बो मेरो सूट कठे, बा मैं साड़ी कठे, नी ई छोरी ने के ठा भी आ छोड़ी के हाँ। के भाई कुकर है, के तो माँ, के तो बटाऊ कठे, के बटाऊ पड़ोस के घर में काम लागेड़ो है, काम करे बां खेत में। म्हारे में इत्ती बिपता आगी माँ, तैं डोरो दियो, मैं रीस बळती बाळ दियो के। मने सारी ताना मारती दिराणी, जिठाणी, अड़ोस पड़ोसण के भाई अकेले ही है, बस में गया, मने बहुत ही चाहता के बेटा, आई तो कमी हुआ आपणा में, के बिन बोळो चाल लाग जे नी, बिन टॉर्चर करण आला, बिन कहण आला ही बहुत हुआ है, तो वो आपको ध्यान राखणो चाहिए। भला ही कोई के दुनिया में के होती आई है, आपको ध्यान आपने ही राखणो पड़े, कि दूसरो कोई कोन करे। आच्छी रोटी खावे तो दूसरो खाण कोन दे, आच्छो पेरा ओढ़े तो बिन दूसरा ने सुहावे कोनी। वो तन्ने ही ध्यान राखणो चाहिए, शरीक तो शरीक ही हुएगा। जद के माँ अब मैं ध्यान राखस्यूं, हे दशा माता मेरे पर दया कर। माँ अर बेटी राजी होगी, जवाई ने घरे बुलायो, आछो गेणो गांठो और आछो भाई धनमाल दियो। के भाई, ज्यूं तू आई है नी, जद की जद ही म्हारे कमाई में इत्तो बाधो होण लाग रियो, म्हे करियो आ छोरी आई है, जद की बाई के गई बाद में छोरी और आ गई, आपां ईने ब्याह द्यां के। अर आपणे इत्तो ठाट है, चारूं भाई मिलगे म्हे काम करां, म्हारे कोई लड़ाई दंगो कोनी, अर म्हारो काम दुगणो ही दुगणो बध गयो के। के भाई इयां ही बठे गई जण बठे होयो, अब दशा माता राजी होसी तो आसी। कई दिन हो गया, दशा माता राजी होई जण भाई बां पर दया कर दी, जको बे घर में रस्या बस्या। बे तो लेण आ गया, के भाई म्हारी बहू ही थारी छोरी है, अठे आई है तो म्हाने भेज द्यो। के भाई इत्ता दिन तो म्हे कोनी संभाली, कियां ही करो भले अब जाओ। आछी तरियां भाई आपके बहू ने अर बेटा ने ले गया अर बां विदा कर दी। अर बे रस्या बस्या, दशा माता बां पर कृपा करती। तो हे दशा माता, जिस्यूं भी छोरी पर कृपा करी, बिस्यूं सब पर करियो। कहानी सुणता ने अर कहता ने, हुंकारा भरता ने। जय हो दशा माता की।